सारा बरतिया के चीज बा अइले बंगाल से नाचे बिहार में मिक्स बाय नीरज रिकॉर्डिंग स्टूडियो रघुनाथपुर मोतिहारी। सारा बरतिया के चीज बा अइले बंगाल से नाचे बिहार में सारा बरतिया के बाड़े बीच में अइले बंगाल से नाचे बिहार में सारा बरतिया के बाड़े बीच में बोले ना का तोरा फिक्स बा ऊपर ले नीचे सब ठीक बा गजबे कर चीज बा ऊपर ले नीचे सब ठीक बा सारा बरतिया के चीज बा सारा बरतिया के चीज बा सारा बरतिया के चीज बा सारा तू लइका से 10-20 साली हले नमरी पतनी तू टंगरी देखैते सारा तू लइका से 10-20 साली हले नमरी पतनी तू टंगरी देखैते बोला ना का तोरा दुख बा ऊपर ले नीचे सब ठीक बा गजबे कर चीज बा ऊपर ले नीचे सब ठीक बा सारा बरतिया के चीज बा सारा बरतिया के चीज बा सारा बरतिया के चीज बा जब देखावे ले गोरे गोरे टंगरी सारा बरतिया के मन जाता बिगड़ी जब देखावे ले गोरे गोरे टंगरी सारा बरतिया के मन जाता बिगड़ी नंदलाल बिहारी पक्का खीस बा ऊपर ले नीचे सब ठीक बा गजबे कर चीज बा ऊपर ले नीचे सब ठीक बा सारा बरतिया के चीज बा मइलू बंगाल से नाचे बिहार में सारा बरतिया के बाड़े बीच में बोले ना का तोरा फिक्स बा ऊपर ले नीचे सब ठीक बा गजबे कर चीज बा ऊपर ले नीचे सब ठीक बा सारा बरतिया के चीज बा मिक्स बाय नीरज रिकॉर्डिंग स्टूडियो रघुनाथपुर मोतिहारी 82 92 40 64 07।